नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम रामू दिलदार भोजपुरिया गायक आपके सभी श्रोता भोजपुरी सुने वाला बानी जे भी सबके पैर छू के प्रणाम करतानी। हम भी एक गरीब घर से बानी भैया। आप लोग से रिक्वेस्ट बा और विनती बा कि आप लोग हमार वीडियो देखी और सुनी और ओके लाइक करी, प्यार दुलार दें, बहुत सारा ढेर सारा प्यार दुलार दें और चैनल के सब्सक्राइब करी। बस आपसे इतने विनती बा भैया। और कोई भी सिंगर होखे, चाहे आप सिंगर बानी देखो तानी, तो आप लोग वीडियो के लाइक करी और सब्सक्राइब करी। कोई भी सिंगर होखे, चाहे नया होखे पुरान होखे, आप लोग सबका वीडियो देखी और सबका लाइक शेयर करी और ढेर सारा प्यार दुलार दें। बस इतना आपसे विनती है और रिक्वेस्ट बा। देखी, आपके बिना केहू कुछ नहीं बा, आपके ऊपर सब बा। चाहे खेसारी भैया बहिना, चाहे पवन भैया बहिना, चाहे रितेश भैया बहिना, केहू भी होगा, सब आपके ऊपर बा। तो हम आपके सभी श्रोता भोजपुरी सुने वाला जे भी बात सुने वाला, हम दिल से रिक्वेस्ट और विनती करतानी सबके वीडियो देखी, लाइक करी और शेयर करी और कमेंट भी करी। कमेंट में बताई कि वीडियो अच्छा बा बेकार बा। तभी नया सिंगर बा तो कि एक सीख मिली कि चलो भाई ऐसी कह तना, ऐसी करो वैसी करो। बस भैया आपसे इतना रिक्वेस्ट बा कि आप वीडियो के देखी शुरू से अंत तक ले और लाइक भी करी और शेयर भी करी और सब्सक्राइब भी करी, कमेंट भी करी। बस भाई इतना आपसे विनती और रिक्वेस्ट बा। हमार गाना भैया बहुत बढ़िया, बहुत मेहनत में कैलनी और गाना निकलल भी रहल, लॉन्च भी भलल वहीं भोजपुरिया सिनेमा से और पैसा भी लगल रहल और मेहनत भी कैलनी। नया ट्रैक लिखलनी और हम खुद लिखलनी और खुद गौले रहनी। तो वो गाना हम आपके सुनाई अब सुनाए जाता नहीं। अगर वो गाना अगर अच्छा हुई तो वो जाके भोजपुरिया सिनेमा मालन पार्क गोरखपुर से लॉन्च भइल रहल। अगर अच्छा हुई तो प्यार दुलार ओके जरूर देबा। वो गाना 1 साल हो गई, कुछ ओकर व्यूज नहीं गई, ओकर व्यूज 500-600 गई। तो कोई भी सिंगर होखे, नया होखे या पुरान होखे, गाना निकालेला तो बड़ी अरमान से निकालेला। क्या है कि बहुत ज़्यादा मेहनत करे पड़ेला भाई। हम खुद कइले बानी और देखले बानी। तो कोई की भी गाना होखे, आप लोग लाइक और शेयर और कमेंट करी। इतने से हौसला और हिम्मत मिलेला। कोई भी नया होखे पुरान होखे, कोई अच्छा गावेला, कोई बेकार गावेला। तो आप लोगों में कमेंट में लिखी कि हाँ भाई तुम बेकार गाते हो या अच्छा गाते हो, तुम्हारा ऐसे गाना चाहिए वैसे गाना चाहिए। तो एक सीख मिलेगा उसको, या हमको ही मिलेगा सीख कि हमार बड़ भाई, चाहे चाचा, चाहे भैया, चाहे बाबू, हमके ऐसी कहो तो ना ऐसी करे के चाहिए। बस भाई इतना आपसे रिक्वेस्ट बा कि आप लोग वीडियो के लाइक और सब्सक्राइब और कमेंट कइल ना भूलबे। बस हम आपके गाना सुनावे जाता नहीं। वो गाना बहुत बढ़िया लिखले नहीं भैया, बहुत ज़्यादा मेहनत के नहीं। वो गाना ज़्यादा व्यूज ना, बस 500-600 गई व्यूज, 500-600 आदमी लोग देखले रहना और 30-35-40 ठे लाइक भइल रहल। बस भाई आपसे रिक्वेस्ट बा कि आप लोग भगवान बानी, एक हम सिंगर खातिर भगवान बानी कि आप लोग के बिना हम लोग कुछ नहीं बानी। अगर आप लोग हमारे वीडियो ना देखबे तो हम मनो का कुछ रहो, कुछ नहीं, आम आदमी की तरह। तो चाहे अब भी आम आदमी बानी, अगर कुछ बन भी जाए गयकार, अगर आप लोग के दुआ और प्यार दुलार और साथ रहता है तब वो भी आम आदमी रहब। लेकिन एठे होला कि गरीब जेके कहल जाला, गरीबी थोड़ा दूर हो जाले, बस ऐसे और कोनो बात नहीं बा। लेकिन गरीब तो पूरा दुनिया, पूरा जनता बा, सब गरीब बा। केहू पैसा से गरीब बा, केहू बेटी बेटा से गरीब बा, केहू अपन किस्मत से गरीब बा। तो मतलब बहुत से बाड़ा। बस आपके गाना सुनाया जाता नहीं। ये गाना लिखले रहनी, बहुत मेहनत के लेनी। हरे दिलवा दुखावना सतावना बेसी, हरे लागता भुलाई गइल काहू परदेसी। ये गाना का बोल रहल भैया, एकरा आगे बहुत कुछ रहल। न्यू ट्रैक लिखले नहीं और इमें पैसा भी लगल रहल। बस आप लोग प्यार दुलार दें और कमेंट में ज़रूर बताएं। अगर कोनो गलती भइल हो तो छोट भाई और छोट लड़का समझ के माफ़ कर देवा। बस इतना आपसे रिक्वेस्ट बा। जय हिंद, जय भोजपुरी, जय भारत। स्वस्थ रहीं, मस्त रहीं।